पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। हाँ, कई झन एमे सजा भोगत हे, एमे बइठे हे तेमन। हाँ, ले नहीं, हाँ, लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय कर, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार थे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे, मुड़ाइल गए देखत रहो। कमाए धमाए रबे या खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ सुन डारथे। "अरे कोन ल कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत ही आय।" अउ साखी गवई हो का गे, हे नी? भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई त खई संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जाना।" अरे हे न वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाए ल नी देस या कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाए च ल नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, "अतका कन खाथे" कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसाद हे, नारी बात। पति जूठा परसाद। हाँ, उमे हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला कही दई, त मंदवा के थोरे कहिहों बाबा। बने पति। अउ आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। वो तो मारत हे गा। कथे कोन हे? तारकासुर ह। काबर जी? नाचा देखेन तेकरे बर घुसिया गे विष्णु जी। एकरे सेती तुमन अमृत पिया रहे हो, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। का करन महाराज, वो तो गद्दी में बइठ गे। तब ब्रह्मा जी कर गे रहे हो, का की? कथे ओकर मरना शंकर जी के बेटा के हाथ में हे। कथे अरे सती माता जल के राख होगे, शंकर जी बन के बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, कइसे करहूं तेला बताओ। ओकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे। विष्णु जी कथे एके ठन उपाय हे। कइसे? शंकर जी के समाधि ल टोरो। देवता मन कथे, "त चल न गा, तिही टोर देबे।" घुसिया गे विष्णु जी, "तुमन मोंजरा देव दोखहा, में मरे ल जांव। कोन हे रे नाचा पार्टी बनाई देवलोक में?" सब झन काम देवता के नाव ले दिन गा। काम देव कथे, "में एक झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाए तब नाच देन।" कइसे? कामदेव कथे, "ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे जा।" "में नी जांव गा, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे जा। दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "में नी जांव महाराज, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे। अउ मरबे तेकर फायदा बतात हों" किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ल झोंकथे।" कइसे? बैंक बैलेंस हे ते लेग देबे का मरइया सन? ओकर परिवार उपयोग करथे। अब विष्णु जी कथे, "मरही ते फायदा पाही।" त का फायदा हे महाराज? कामदेव कहे लगे विष्णु जी, "अभी मरबे न कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अब कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही।" अइसे कही तब तो कामदेव कथे, "तोर बेटा बने बर मरे बर कथस महाराज, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस, मैं 10 घांव मर जाहूं" किहिस। देवता मन कथे, "एक घांव त मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे तेमे काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" कइसे? कामदेव जानत रहिसे कि शिव समाधि टोरहूं त में नी बांचों, अब मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। कहि चले लग गे काम अउ रति, दोनों चले जात हे कहां? कैलाश पर्वत। शिव जी बर रूख के खाल्हे में बइठे हे, अब माला जाप करत, अइसने माला हमरो गुरु जी दे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आंखी मूंदे हे, शिव जी माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान के मुख से राम नाम उच्चारण होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी तपस्या टूट गे, त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आंखी हाथ दे, मोरो हे फेर चंदन में तोपा हे। जादा गड़बड़ करे ल धरथे कथा म, तेकरे बर ढीलथन हम। चंचल लेसा गे काम देवता गा, अउ लेसा गे त ओकर पत्नी आगे रति, भांटो कही, ओकर बड़े भांटो नी होथे वो, भांटो कही, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय, जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे जी, हमन मरबो कहि जनम ले हन, तेमन मरबे करबो। बड़े बड़े अइन तेमन चल दिन, भगवान अइन ते लोक के पालन करिस हे, त हमन का जियत रबो? त जान सुन के ओला कहात हन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही कही नहीं। अब बीत गिस हे हमर जीजा, त कइसे होगे कथे, ट्रक में चपका गे कथे बहिनी, त तें केहे जीजा कहिके, मर गे बिचारा। दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तें रोज ओला जीजा कहत हस, एक दिन ओला भांटो कहिके देख जी, ये भांटो कबे नहीं, लहुट के आ जाही, का कहे रे भांटो, उसनेच कबे आही कही। छत्तीसगढ़ी में प्रेम हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाषा हा, हाँ, दुनिया भर में सबले अनमोल भाषा हे छत्तीसगढ़ी। हाँ, एकरे सेती राम सरकार हा अपन महतारी चुनिस तहू छत्तीसगढ़ ले जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बानी बड़ा मिठाथे छत्तीसगढ़। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल लेसा गे कामदेव, रति आगे भांटो, कथे काय नोनी, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोनो होय, अधर्म करही त मैं नत्ता गोता ल नी देखत रहा। अई त हम कइसे करबो? कथे ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर प्रद्युम्न बन के जनम लिही कामदेव ता, उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रिकोथे तेला वरदान दे देथों ते। जा। हाँ, एक लोटा जल समस्या हल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे तोर कर नहीं, त एक लोटा पानी रिको दीजिए, अतका पन दयालु भोलेनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अलग-अलग महीना में अलग-अलग प्रभाव, हाँ, मिलथे शिव जी पूजा करे। सावन में जल रिकोबे तेकर अलग महत्व हे। जेठ बैसाख गर्मी के दिन में पानी अभिषेक करबे शिव जी में, ओकर अलग महत्व हे। अच्छा गर्मी बढ़े जेठ बैसाख के दिन, हे नी? हाँ, रेंगत हस त पर्रा म मुंह सुखात हे। अब वो समय में जल अभिषेक करबे, त शरीर के रोग के निवारण होथे। हाँ, तो 12 महीना में 12 प्रकार के जल अभिषेक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग-अलग महत्व हे। एक लोटा जल समस्या हल, 12 महीना पूजा करना ते। अब 12 महीना पूजा करबे त सब समस्या के निवारण हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए काकर लइका ए, पाछू डहार हे तेमा? खेदो ए मन। गोबर चोट्टा हो। सब एती सुनत हे, मन एती सुनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति मैया चले लग गे। देवता मन जान डारिन शिव जी, हाँ, के तपस्या टूट गे ददा। देवता मन कथे त चलन जी गोठियाबो, कथे नी जान। अभी लेसे हे भइया एक झन ला। भुर्री बार दी। त कोन ला लेगबो? कथे विष्णु जी ल किहिन, चल न महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे ले भाई चलो।